दोस्तों अस्सलाम वालेकुम। हाँ असां जेके प्रीवियस टॉपिक्स हुआ उहे उम्मीद आहे तव्हांखे सम्झ में अची विया हूंदा। हाणे असां जेके प्रीवियस टॉपिक्स हुआ उन में असांजा इहे प्रॉब्लम्स हुआ त असांखे जेको आहे सो प्रॉब्लम मिलियल हुआ डेसिमल नंबर जा मिलियल हुआ। उहे असां कन्वर्ट कयासीं, बाइनरी में कन्वर्ट कयासीं ऐं ऑक्टल नंबर में कन्वर्ट कयासीं ऐं बेस 5 सिस्टम में जेका असां कन्वर्ट करे चुका हुआसीं। हाणे उम्मीद आहे त उहे प्रॉब्लम्स तव्हांखे जेको आहे सो अची विया हूंदा। हाणे असांजो जेको आहे त चए थो त कन्वर्ट बेस 5 इंटू डेसिमल नंबर सिस्टम। हाँ असां पहिरां छा कयोसीं, डेसिमल में असां बेस 5 में कन्वर्ट कयोसीं, माना डेसिमल में छा में कन्वर्ट कयोसीं असां डेसिमल टू छा हुयो असांजो बेस 5 हुयो। पहिरां असांजो इहो हुयो, ठीकु आहे दोस्तों। माना पहिरां असां जेके कयासीं डेसिमल में कन्वर्ट कयूं पिया बेस 5 में कन्वर्ट कयूं, ठीकु आहे दोस्तों। ऐं हाणे हिन में जेको असांजो आहे चए थो उहो कन्वर्ट कयो बेस 5 मां बेस 5 टू छा में कन्वर्ट कयो डेसिमल सिस्टम में कन्वर्ट कयो, ठीकु आहे दोस्तों। त माना पहिरां हुयो असांजो डेसिमल टू बेस 5 हुयो असां प्रॉब्लम कन्वर्ट करणु सिखियासीं। ऐं अॼु वरी असांजो जेको आहे बेस 5 टू डेसिमल आहे, माना रिवर्स प्रोसेस थींदो, ठीकु आहे दोस्तों। त हाणे हे जेको असांजो पहिरियों नंबर प्रॉब्लम आहे अचो ॾिसूं कीअं थींदो। हाणे हे दोस्तों ॾिसो जेको असांजो प्रॉब्लम आहे बेस 5 जो प्रॉब्लम आहे, ठीकु आहे। हाणे हे जेके 5 आहिनि इहो असांजो इंडिकेट करे थो त हे जेको असांजो गिवन जेको आहे सो नंबर आहे, गिवन डिजिट आहे त इहो कहिड़े सिस्टम जो आहे, बेस 5 जो आहे, ठीकु आहे दोस्तों। त हाणे हे जेको 5 वारो बेस वारो आहे इनखे असां डेसिमल में ईअं कन्वर्ट कंदासीं त हे जेको असांजो 21 आहे त माना हाणे हिनखे जेको हिन जो हर हिकु डिजिट आहे न, माना 21 जो जेको असांजो हर हिकु डिजिट आहे इनखे असां 5 सां छा कंदासीं, ज़र्ब कंदासीं, ठीकु आहे दोस्तों। हाणे हे ॾिसो हिन में पहिरां जेको असांजो आहे उहो आहे असांजो 2, ठीकु आहे दोस्तों। 2 ज़रबिया 5, ठीकु आहे दोस्तों। हाणे ॿिनि खे जेको आहे मां 5 सां ज़र्ब करे छॾियुमि, ठीकु आहे दोस्तों। हाणे जेको असां हिकु आहे वरी हिक खे छा कंदुमि मां प्लस ॾेई करे वरी हिक खे छा सां ज़र्ब कंदुमि, 5 सां ज़र्ब कंदुमि, ठीकु आहे दोस्तों। त हाणे असांजा छा थी विया 2 ज़रबिया 5 प्लस 1 ज़रबिया 5, ठीकु आहे दोस्तों। हाणे 5 सां मां हिननि खे छा करे छॾियुमि, ज़र्ब करे छॾियुमि, ठीकु आहे दोस्तों। माना हाणे पहिरियों असां स्टेप इहो हो त 5 सां ज़र्ब कयो, ठीकु आहे दोस्तों। हाणे उनखां पोइ ॿियो स्टेप इहो आहे त जेको असांजो आख़िरी अंग अची थो वञे, ठीकु आहे दोस्तों। माना हे जेको असांजो आख़िरी अंग अची वियो उतां खां असां छा कंदासीं, पावर ॾियणु शुरू कंदासीं। माना असांजो आख़िरी जेको अंग आहे, ठीकु आहे दोस्तों। मां वरी ॻाल्हि खे रिपीट कयां थो, असांजो आख़िरी जेको असांजो अंग अची वञे उतां असां छा कंदासीं, पावर ॾियणु शुरू कंदासीं, ठीकु आहे दोस्तों। त हाणे पावर जेको असां ॾियणु शुरू कंदासीं उहो कंदासीं 0 खां स्टार्ट कंदासीं, ठीकु आहे दोस्तों। त हाणे 0 खां ॾियणु अचो स्टार्ट कयूं। हाणे हिन 5 जे मथां 0 पावर ॾींदासीं, ठीकु आहे दोस्तों। हाणे 0 खां पोइ छा ॾींदासीं असां 1 ॾींदासीं, ठीकु आहे दोस्तों। माना पहिरां 0 हूंदो आहे उनखां पोइ छा असांजो 1 थियो, ठीकु आहे दोस्तों। अञा जेकॾहिं को ॿियो अंग हुजे हा त 1 खां पोइ छा ईंदो आहे असांजो 2 हूंदो आहे, ठीकु आहे। वरी 2 खां पोइ ॿियो अंग हूंदो आहे उहो 3 हूंदो आहे। माना जेकॾहिं असांजा 3-4 रक़म हुजनि हा त 0 खां शुरू कयां ईअं मां मथे जेको आहे सो हलंदो वञा हा, ठीकु आहे दोस्तों। त हाणे जेको आहे सो हिन 2 हाणे 5 जे मथां पावर छा आहे दोस्तों, 1 आहे, ॾिसो 5 पावर 1, ठीकु आहे दोस्तों। त हाणे 5 जे मथां पावर 1 आहे त इन जो मक़सदु इहो आहे त 5 खे असां छा कंदासीं, जेको आहे हिकु दफ़ो ज़र्ब कंदा। हाणे 5 खे जेको असां हिकु दफ़ो ई ज़र्ब कंदासीं जवाबु असांजो छा ईंदो आहे, 5 ई ईंदो, ठीकु आहे दोस्तों। प्लस हाणे असांजे छा 1 आहे मूं साॻियो रखियो आहे, ठीकु आहे दोस्तों। हाणे हे छा आहे असांजो 5 जे मथां पावर छा आहे असांजो 0 आहे, ठीकु आहे दोस्तों। माना 5 जे मथां पावर असांजो 0 आहे। त हाणे कंहिं बि अंग जे मथां दोस्तों पावर छा हूंदो असांजो 0 हूंदो आहे त उहो छा जे बराबरि हूंदो आहे, 1 जे हूंदो आहे। मां वरी ॻाल्हि खे रिपीट थो कयां त कंहिं बि अंग जे मथां असांजो पावर जेकॾहिं 0 हूंदो आहे त उहो छा जे बराबरि हूंदो आहे, 1 जे बराबरि हूंदो आहे, ठीकु आहे दोस्तों। त हाणे हे 1 मां जेको आहे साॻियो रखियुमि। हाणे 5 जेको आहे त 5 पावर 0 जेको आहे उहो 1 जे बराबरि थींदो, ठीकु आहे दोस्तों। त हाणे हिन ॿिन्ही खे मां पाण में ज़र्ब कंदुमि त 2 5 10 थींदो प्लस 1 इकाई 1 थींदो, ठीकु आहे दोस्तों। 10 ऐं 1 छा थींदो असांजो 11 थींदो। त हाणे असांजो जेको आहे सो बेस 5 सिस्टम हुयो उहो असांजे छा में कन्वर्ट थी वियो, डेसिमल नंबर सिस्टम में जेको आहे असांजो कन्वर्ट थी वियो। त हाणे उमेदु आहे दोस्तों हे जेको असांजो प्रॉब्लम आहे तव्हांखे सम्झ में अची वेंदो।